শ্রদ্ধা ও ভক্তির সাথে স্মরণ করি শক্তি, সাহস ও অটল বিশ্বাসের প্রতীক ভগবানকে, যিনি ভক্তির মাধ্যমে অসম্ভবকেও সম্ভব করেছেন, যিনি শ্রীরামের পরম ভক্ত এবং সকল বিপদে রক্ষা করেন তাঁর আশীর্বাদে। এই পবিত্র মুহূর্তে মনকে শান্ত করে ভক্তি ভরে জপ করুন এই শক্তিশালী হনুমান মন্ত্র, যা দূর করবে সকল ভয়, দুঃখ ও নেতিবাচক শক্তি। চলুন ভক্তি ও বিশ্বাসের সাথে শুরু করি হনুমান মন্ত্র জপ। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते नमो नमः। जय जय हनुमते नमो नमः। श्री रामदूताय नमो नमः। ॐ हं हनुमते नमो नमः। श्री हनुमते
हनुमते नमो नमः जय जय हनुमते नमो नमः श्रीरामदूताय